अब्बल दलम हे, दलम हे, दलम हे। फूत मार, फूत मार, फूत मार। चल ना रे, 3 साल होगे, हक खा गेन तोर तो लड़की खोजे के मारे। त मैं कइसे चलों ता, कोनो टुली मन मोला पसंदे नइ करे ता। ते कहीं मत कर ददा, मिलही नहीं साले एको झन। एक साल मोर नियाव नइ होही गा, दार खा के मर जाहूं मैं। देख ले बे ते हा। चुप बे, का दार ला खा के मरबे बे? दार खा के कोनो मरथे बे? चुप दा, दाल नइ कहाथों, डहल कहाथों, डहल। का डहल डहल कथस बे? डहल गा, डहल, जेला मुतवा मन खाथे मर जाथे। अच्छा, जहर कथस रे? हाँ, ओतने, ओतने। वाह रे टूरा, दुनिया म टूरी मन के कमी नइ हे बेटा, मिलही रे मिलही, चिंता झन कर। रहा रे, मितान कर फोन लगा के पूछन दे, ओकर नजर में एको झन टूरी होही ते। पूछ ना गा, पूछ, वो एकदम टनाटन वाले टूरी पूछबे। एकदम मस्त लेना चाहिए। वाह रे साले मस्त वाला, पहले टूरी त मिले बे, तब बने बिगड़हा ल देखबो। चल बे, भागे कर ले, फोन लगान दे मोला। हेलो, जोहार ले गा मितान। जोहार ले गा, जोहार ले मितान। कइसे मितान, बड़ दिन में याद करेस गा? कइसे करबे मितान, ये लुवई टोरई चलत रहिस जी। काम बूता के मारे साले फुरसुदे नइ मिलिस। त लुवा मिंजा गे गा सबो धान पान हा? हव, सिधइस साले हा। तुम्हर धान पान मिंजाइस नहीं गा? हमर कहाँ सिधही जी, बाँचे अभी। तुमन दाऊ आदमी जी, खसर खसर कमा डारथो भैया। अउ सुना मितान, का हाल चाल गा? का हाल चाल रही जी, ते जानतेच हस यार, टूरा बर 3 साल होगे टूरी खोजत, टूरीच नइ मिलत हे। तोर नजर में होही ते एकाध झन देख के बतातेस जी। कहाँ मितान, हमर डहर के लड़की मन तो भारी वा हाई फाई देखथे जी। लड़का सरकारी नौकरी होना चाहिए, भारी हैंडसम होना चाहिए, ये होना चाहिए, अमका होना चाहिए, ढमका होना चाहिए। वाह, ते का कहना चाहत हस जी? हमर टूरा नहीं का वो का हैंडपंप? ओला हैंडपंप नहीं कहे गा, हैंडसम कथे। हाँ, हाँ, वो कहाथस तिसने। अरे भैया, हमरो टूरा काकरो ले कम नहीं हे जी, एकदम सूट बूट में रथे हीरो बरोबर। हव गा, हीरो बरोबर नहीं, हीरोच हे, लेकिन ओकर स्पीकर ह त खराब हे। इही त एक ठन अलहन हे मितान, इही एकर फटहा स्पीकर के देखा रे, टूरी नहीं मिलत हे। तभो ले एकाध झन होही ते बताबे रे भाई। ले हव मितान, हव। ले मितान, रखत हों, ये ससुरार घर डहर खोजे बर निकलहूँ। कइसे करों, ये टूरा बर टूरी कहाँ ले खोजों? कहाँ गा दाऊ, घर में हावस का गो? आ गा भीतरी डहर आ। कइसे गा दाऊ, ते कइसे एकर उदास बइठे हस गा? अरे का दुख ला गोठियाबे रे भैया, ये हमर टूरा बर टूरी नहीं मिलत जी। ते हा काबर चिंता करथस गा दाऊ, इहाँ भगवान हा सबो बर जुग जोड़ी लिखे गा। इहाँ खोरवा लुलवा मन के शादी हो जाथे, त एकरो बर मिलही गा। कइसनो हे, अंधरी, खोलवी, लुलवी, एको झन तो खपही एकर बर साले हा। एदा दोतना, ते एकदम टूट ना। मोला एकदम तोल दे टमटमाती हुई टुली चाहिए हे। वाह रे साले तोल दे वाला, ये तोर फटहा स्पीकर के सेती कोनो टूरी हा नइ कहाय, अउ तोला तोल दे चाहिए बे। वाह, मिलही ना गा, मोर पहचान में एक झन हे, जेला जानथों मैं। चलो उहें चलथन लड़की देखे बर। वाह, उसने त जल्दी कर ना जी, जल्दी चलथन। जा रे, जल्दी तैयार हो का, लड़की देखे बर जाबो हमन। दे दे बाबू, मैं एकदम तलुक तान बन के आत हों। वाह रे साले तलुक तान, चल बे। अरे पांगड़ू बेटा, मैं बतात हों, ध्यान से सुनबे रे। काय दा, ले न बता ना, सुनत हों। उहाँ जाबे ना त पुटुर पुटुर झन मारबे, एकदम चुप्पे चाप बइठे रहबे। बाकी ल हमन संभाल लेबो बेटा। हाँ, उहाँ जाके कुछ नहीं बोलना है। त कुछ तो का बोलना है दा? अरे मतलब कुछ भी नहीं बोलना है, तोला चुपचाप रहना है। हमन बता देबो ओमन ला कि आज तोर मौन व्रत हे तेला। का बाबा, हमला टुरी संग गोठियाके मन चल के कैसे चलबो? गोठियाबे ना त ते भूल तोर शादी ला तिहाँ। ए जनम का अगले 10 जनम में नहीं होय साले तोर शादी। ले त दादा नी गोठियान। ए दा जाथन रे, इही कर रोकबे गाड़ी ला। ए दे, इही घर हरे गा। कोन हो जय? ए साले, कइसे बिना बिनल भिखमंगा मन पहुंच जाथे साले ला। नइ हे कोनो हा, जाव ए करा ले। उसन नोन गा, हमन सगा देखइया आय रहन। तुंहर घर लड़की हे किसे, त हमन लड़की देखे बर आन। अरे आओ सगा, आओ गा, आओ गा। ये भिखमंगा मन सुब्बा ल हलाकान करके रखे रहिस गा, तेकर सेती भोरहा म की परे हंव भिया। छिमा करिहा हो सगा। ले आओ सगा, बइठो गा, बइठो। त कोन गाँव रथो गा सगा हो? हमन भैंसा मुड़ा रथन गा सगा। त का नाम हे जी तोर गुड्डू? एकर नाम पांगुड़ हे गा सियान। वाह, त अपन नाम ल नइ बतातिस जी, ते कइसे बताथस गा? वो का हे ना गा, ए हमर गुड्डू आज मौन व्रत हे गा, तेकर सेती कुछु नइ बोले हे। वाह, कोंदा ओंदा होही ता? नी हे सगा कोंदा ओंदा गा, सर रिश्ता फिक्स होही ना, तहन खुदे पूछ के देख लेबे। अच्छा, ले चल ठीक हे। त सगा लड़की वड़की ला देखातेव गा, हऊ मन देख लेतेन। बेटी, ए वो बेटी बकमा, पानी लान वो, सगा हे। पाँव परना रे निपोरी। खुशी रह बेटी, खुशी रह। खुश रहो। वाह, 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 बहुत बढ़िया सगा, बहुत बढ़िया संस्कार दे हो आप मन अपन बेटी ला। त का नाम हे बेटी तोर? बकमा नाम हे एकर सगा। आज ह मौन व्रत हे, तेकर सेती कुछु नइ बोले गा। बने पति मिले कहिके शंकर भगवान के उपास रथे, त आज के दिन ह मौन व्रत रथे गा। ले बने सगा, काही नइ होय गा। जब ले मैं देखेंव तोला। अब्बल दलम हे, दलम हे, दलम हे। चुप ना रे साले। त अब्बल दलम हे त कइसे करनो? हाय, अब्बल दलम हे, अब्बल दलम हे। फूत मार, फूत मार, फूत मार। वाह, अच्छा बेवकूफ बनात हो सगा। तोर बेटी ह तोतरी हे अउ मौन व्रत रखे कथो। देख सगा, आन बान झन गोठिया, तुमन कोन मार से राजा हरिश्चंद्र का औलाद हरो, हैं? तोरो टूरा के तो स्पीकर खराब हे का? चुप रह बाबू। चुप बे साले, अतेक तक टूरी नइ मिले रे हमन ला, ते में तोतरी तोर सन बिहाव करवाबो। चल बे, हो बेटे चल साले। हाँ त जा ना जी, तुंहर असन असन कतनो सगा। तुम तब लाओगा तुमन, मैं नइ जानो, मैं एक टूरी सन में शादी कर लूँ। चुप बे साले, अइसे का देख डरेस तोतरी में, जे एकरे सन शादी करे बर मरत हस? हाँ बाबू, महूँ नइ जानो, मैं इही टूरा सन में शादी कर लूँ। मोला ना दा, एकर सन पहली नजर में मया हो गे। अगर दूसरा टूरी सन शादी होतिस ना, त मोला जिंदगी भर ताना मारतिस, तोतला हे कहिके। हमन दोनों तो तोतली तोतला हन, त एक साथ मजा म लेबो जी। ले न गा दाऊ, लड़की लड़का राजी त का करी काजी जी? एमन तो वैसे भी लड़की लड़का एक दूसरा ल पसंद कर डरे गा, त तुमन सियान मन काबर आपस में भिड़त हो? हव, बने कहत हस गा तहूँ ह। ए, माफ करू सगा, लइका के मोह में कुछ आंय बांय कहि डरे होहूँ गा। त अगर बुरा लागिस होही त क्षमा करू भैया। वाह, माफी तो हमन ला आप मन से मांगना चाहिए गा दाऊ। आप मन कहाँ बड़े घर के आदमी, अउ हमन कहाँ छोटे किसान। लइका मोह म थोड़ा ऊंचा आवाज में बात करेन गा, तेकर बर क्षमा करू हमन ला। अब हमर मन के छोड़, इकर मन के सोच सगा। अब हमन कोन होथन जी, एमन अलग करइया, जब एमन एक दूसरा ल पसंद कर डरे हे त। सगाई वगाई डेट ला फिक्स करथन रे भैया, असन एमन भगा दिही साले मन। ले त सगा चलथन गा, फोन करके बताहूँ। बाय बाय, टाटा। ले जात हों, अउ आहूँ बाद में, लेकिन ना इतने दलम दलम काय मत देवे। काबर दलम रही त फूत मार के नइ पीबे का? ले ना बे, जाबे दे, तुम धर के लेगे के इरादा हे।